हैं? त ये संत के लक्षण नो हे। आदमी के प्रति भाव कुभाव, है नहीं, बड़े जन दाढ़ी बना ले हे, उसने कहा है, सही बात आय, भाटापारा मारिस हे। एक चीज अउ बताता हूँ, सबो समान हे किथे, जानवर जानवर समान हे, अइसे किथे, काबर समान हो जाही? गाय के गोबर के गौरी गणेश बनाथे, भैंसा के काबर नहीं बनावे, गोल्लर के गोबर के काबर नहीं बनावे, सुरा गोबर के काबर नहीं बनावे, कुकुर के गोबर के काबर नहीं बनावे? त कइसे होही सबो जानवर समान, ये बता तो, है नहीं? समानता हे भैया, अइसे नहीं रही जी, होना पड़ही। गाय गाय होथे अउ दूसरा जानवर जानवर होथे। गौ ला गौ माता किथे, कोनो किथे का भैंसा माता, अइसे किथे? है? जय हो तोर पाँव परत हँव कुकुर माता, कोनो किथे? गरवा पूछी धर के तरथे किथे, अउ कुकुर के पूछी कोन धर के तरथे? है? वो धरबे त हाँ करथे, पाछू डहर अपने मुड़थे। है? त गाय गाय हे, ओकरे सेती पढ़थन नहीं निबंध में, गाय हमारी माता है, अइसे किथे। बहुत बड़े महत्व हे। जानवर जानवर में एक समान कइसे हो जाही? जीव ह एक समान हे, जानवर अउ देह नहीं हे, सब में संधि विच्छेद करे। पढ़थन नहीं व्याकरण में, हिंदी में, संधि विच्छेद कीजिए, रा प्लस मा क्या होता है? है नी? र, अ, आ के मात्रा अउ प्लस कर ले, मा, अब तीनों ल जोड़बे तब होथे राम, अइसे कहिके। र ल अलग कर दे, रेफ लग जी नीचे में प्लस कर दे, अउ आ के मात्रा ओला अलग कर ले, अउ मा ल अलग कर ले, तीन ठन हो गे नी। यानी संधि विच्छेद करके देखो, फरक हे हर चीज में। वही सब चीज ला सीखना हे, है नी? रामचरित मानस सिखोथे, गुण अवगुण वाले चीज में समानता नहीं रखना चाहिए, लेकिन नारद ह समानता नहीं करिस, असमानता कर दिस, है नी? सुंदर गिस भगवान विष्णु मेर, भगवान विष्णु किथे त चिंता मत कर नारद महाराज, तोला अइसे सुंदर बनाहूं, झन पूछ, विश्व मोहनी आही अउ तोरे ऊपर सीधा जयमाला ल डार दिही। अइसे किहिस, नारद ला भेज दिस। अब एती भजन करत आवत हे, आओ, अउ मन भजन करथन, काबर ज्यादा टाइम ले लंबा किबे न तो खाथे, खा खा का हे। ओकरे सेती ताली बजावा दाई हो, वइसे किथंव। ताली बजाय म जे करे सरम, तेकर फूटे करम किथे, ओकरे सेती हाथ ला उचा के थोकन, अइसे मन ह जागृत होही। गांव गांव म होथे तेला किथे कुआं, अउ जे भगवान के नाम में ताली नी बजाहू, तेकर तेकर मुड़ म हो जाय खसखस ले जुआं। अब हम